देसी बंदा, मन्ने मैडम भी देसी मिलगी। अरे, इस घर में कोई है जो मुझे रोटी पाणी दे सके? ये लो रोटी और ये लो पानी। पानी? एक काम कर, यू पाणी है ना, मेरे सिर पे गेर दे। यू के करा तन्ने? पानी गेरा मैंने आपके सिर पे। अरे पागल की बच्ची, वो तो मुझे भी दिख रहा है कि तन्ने मेरे सिर पे पाणी गेर दिया, पर गेरा क्यों है? आपने ही तो बोला था कि गेर दे। मैं कहूंगा कुएं में कूद जा तो कूद जाएगी के? इतनी भी बड़ी पागल ना हूँ मैं। चुपचाप अंदर चली जा ना, एक थप्पड़ में सीधे आगरा ही मिलेगी जाके। पूरी पागली है क्या? हाय हाय। अरे पिताजी, ऐसे क्यों चल रहे हो? तबीयत पानी तो ठीक है आपकी? के बताऊं बेटा, रोज रोज बहू के हाथ की खा के दाल, बदल गई है तेरे बाप की चाल। के मतलब? मतलब ना पूछे मेरे लाल, दो चार दिन में तेरी भी बदल जाएगी चाल। अरे पिताजी, अब तुम पहेलियां ही बुझाते रहोगे या कुछ ढंग ते भी बताओगे? अरे ढंग ते के बताऊं, तेरी बहू इतनी लाल मिर्च खावे है, इतनी लाल मिर्च खावे है, इतनी लाल मिर्च तो पूरा का पूरा गांव तीन टाइम में भी ना खावे। उसके लाल मिर्च खाने से तमें के परेशानी है? बेटे, जब तू बचपन में लाल बहू मांगता था ना, तब हमें ये नहीं पता था कि वही लाल बहू आकर के हमें लाल मिर्च खिला खिला करके हमारा पिछवाड़ा लाल कर देगी। अगर हमें ये सब पता होता तो हम लाल बहू कभी ना लाते, चाहे उसके बदले में हमें हरी बहू लानी पड़ जाती। हाँ। कह तो ऐसे रहे हो जैसे बहुएं कलर में मिल रही हैं, लाल, पीली, हरी, जो मन चाहे ले लो। मुंडी हिलाना बंद करो, अंदर जाओ, माँ बुला रही है। आए, चाल तो देखो जरा इनकी। अरे, देख के हीरोइन भी शर्मा जाए। मर गया रे, मर गया। सुनो ना, सुनो, अर्जुन, उठो ना। क्या है यार, तुझे रात में भी चैन नहीं है क्या? यार देखो ना, तुम्हारे पिताजी कितनी जोर जोर से सीटी मार रहे हैं, जाओ बंद करके आओ ना। यार, वो मेरे पिताजी हैं, कोई प्रेशर कुकर थोड़ी हैं जो जाके मैं सीटी बंद करके आऊं। एक बात बताओ, तुम्हारे पिताजी पिछले जन्म में चौकीदार थे क्या? यार, पूरी रात सीटी मारते हैं और सीटी की आवाज सुन के मुझे नींद भी नहीं आती है। पूजा, बचपन से आज तक इस सीटी की आवाज सुन के ही मैं चैन से सोता रहा हूँ। और इस सीटी की आवाज सुन के किसी साले की हिम्मत नहीं पड़ी म्हारे घर में घुसने की। तू आराम से सो जा। ये कुछ नहीं करेंगे, मुझे ही कुछ करना पड़ेगा। बेटी पूजा, तू यहाँ क्या कर रही है? कुछ नहीं पिताजी, वो मैं। अब तुम्हें क्या हो गया? हुआ तो कुछ ना है, पर होने की संभावना पूरी थी। और बेटी पूजा, तू क्या कर रही है यहाँ पर इस वक्त? कुछ नहीं, वो मैं पिताजी के खर्राटे बंद करने आई थी। बहू रानी, खर्राटे बंद कराने आई थी या मेरी सांसें बंद करने आई थी? क्या बकवास कर रहे हो तुम भी? अच्छा, अब हम बकवास कर रहे हैं? बहू, तू जा अंदर बेटा। और तुम भी सो जाओ आराम से, ना खुद सोते हो ना दूसरों को सोने देते हो। हाँ जी, अब तो हम चुपचाप ही सोएंगे। कहीं इन सास बहू का प्लान तो नहीं है मुझे टपकाने का? ए भगवान। अरे पिताजी, रात गाम में बड़ा शोर हो रहा था, के बात होगी थी? बेटे, रात गांव में किसी के मर्डर का प्लान चल रहा था। मर्डर का प्लान चल रहा था? हाँ बेटे। फिर हुआ कि नहीं? क्या? मर्डर, और क्या? तो तू भी चाहता था कि मेरा मर्डर हो जाए? क्या बच्चों वाली बात कर रहे हो आप भी पिताजी? माँ जी, लो चाय। हाँ, ला बेटे चाय। अब तुम दोनों बाप बेटे अपनी पंचायत बंद करो और लो चाय पियो। आज की ब्रेकिंग न्यूज़, बहू ने मिलाया ससुर की चाय में जहर। क्या हुआ पिताजी? अरे, लगता है तेरे पिताजी के मुंह में ना चाय ने लात मार दी है। हाँ, मेरे मुंह में तो कुश्ती चल रही है ना, जब देखे उल्टी सीधी बात करती रहेगी। हद हो गई। मुझे तो एक बात समझ में नहीं आती, जब घर में गैस चूल्हा है तो उन उपलों की क्या जरूरत है? मेरी बहू फंस गई मेरे घर के रोड़े में, आज करूंगा मैं प्यार बिटोड़े में। तुम यहाँ क्या करने आए हो? हमें लगा यहाँ हमारी कमी है तो हम आ गए। क्यों, तुम विटामिन डी हो जो तुम्हारी कमी हो गई? अरे हम डी, ई, एफ, जी सब हैं। Are you mad? Yes. क्यों, आंखें फटी की फटी रह गई ना? अगर तूने दिल्ली ते बीए कर रखी है ना, तो हमने भी यूपी बोर्ड से 10वीं पास कर रखी है। तुम्हें पता भी है कि are you mad का मतलब होता क्या है? Are you mad का मतलब होता है तुम पागल हो क्या? हैं? ये तो इंग्लिश में पागल बोल रही है भाई। अब क्या सोचने लगे? कुछ नहीं सोचने लगा। अच्छा, एक बात बताओ, तुम्हें are you mad का मतलब सच में पता नहीं था ना? मुझे पता था, मैं तो मजाक कर रहा था मेरी जान। अच्छा जी। हाँ जी, क्योंकि मैं तुझे बहुत प्यार करता हूँ ना। लेकिन मैं नहीं करती। I hate you. ओ अर्जुन, ओ अर्जुन, ओ अर्जुन। क्या है? अरे, मुझे तुझसे एक जरूरी बात करनी है। तो फिर करो जल्दी। अरे, तेरी वो लाल बहू है ना, वो रात को तकिए से मेरा मुंह दबाने की कोशिश कर रही थी। अच्छा, तुम्हारा तो वो खाली तकिए से मुंह दबाने की कोशिश कर रही थी, मुझे तो ईंट मारने की धमकी दे के गई है, और वो भी इंग्लिश में। क्या? हाँ। अरे रमेश भाई, सब खैरियत तो है? हाँ अर्जुन भाई, सब ठीक है। फिर चेहरे पे परेशानी की लकीरें क्यों हैं? यार, मैं अपनी बीवी से परेशान हूँ। क्यों, क्या हुआ? बात बात पे लड़ती है। खुशनसीब हो भाई। बीवी बात बात पे झगड़ती है और तू कह रहा है खुशनसीब हो। हाँ रमेश भाई, खुशनसीब हो जो तुम्हारी बीवी बात बात पे लड़ती है, क्योंकि मेरी बीवी तो बिना बात के लड़ती है। बीवियों के प्रकोप से तो हमारे भगवान नहीं बच पाए, तो हम किस खेत की मूली हैं? बात तो सोलह आने सच है। और अब तो मुहावरे भी बदल गए। वो कैसे? आ बैल मुझे मार का मतलब क्या है? आ बैल मुझे मार? नहीं पता, तू बता। बीवी से पंगा लेना। बिल्कुल सही बोला। जिसे अपनी शामत बुलानी हो ना, बीवी से पंगा ले ले। बिल्कुल सही कह रहा है। शादी से पहले कहती हैं, तुम बिन रहा नहीं जाता, और शादी के बाद लाइन होती है, तुमको सहा नहीं जाता। ऐसा ही है। सारा दोष बीवियों का ही नहीं है रमेश भाई, हम पति भी कुछ कम नहीं है। वो कैसे? शादी से पहले कहते हैं, "मिलने कब आओगी?" और शादी के बाद? "मायके कब जाओगी?" सही कह रहा है। मैं देसी बंदा, मन्ने मैडम।